आज हमारो कैलासवासी मारुती अमृता राठोड। वा, वा, वा। ए बापून जातानी 12-13 दन वेगे। जरूर। ओ निमित्ते कारण तांडेमेर से नायक, नसाबी, हसाबी, कारभारी, सरपंच, उपसरपंच, मेंबर, अधिकारी, पदाधिकारी। वा, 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 वा। भार गामेती आये जको पै पामण। शाबाश। ए नगरी नगरवासी ए लोक। वा, वा, वा। आणि हमार आये जको हरिभक्त पारायण। हेलो। हमारो उत्तम महाराज। वा। वसो हमारो सीताराम महाराज। वा रे वा। हमारो गुलाब महाराज उजना, गुलाब महाराज ज्योतिबा तांडा। आणि तू नान क्या समन क्या? म महाराज छे। हा। म काई महाराज फाराज काई छे? महाराज छे। हा, हा। एक गोर गावण्या करता छू। हा, गावण्या छे। गीत गातो आज मन। गावण्या छ, शिळो पोळो खावण्या बी छे। हा। शिळो पोळो कना खातो तो? हानो ते शेरलारेला शिळो पोळोच रच। कोणी कोणी मारलाटी बकळ दी तीन बेटेची। हा। तरी नंबर लगाडायचा आपण शेरांगाडी। वा रे वा। तिसरा नंबर लागणू काई मामूली जोक रच। हा, 3 नंबर। हा। हा। तो महाराज आता दीच। वा रे वा। तिसरा नंबर हमारो लागो। लागो रे। जेर बदल। वा। हमने बलाय। वा, वा। ओर बदल तुम्हारो शतशः प्रणाम। हा। कोटि कोटि वंदन। हा वे। म मारे बारक्यासे कार्यक्रम ज्यादा वादा न बोलतो हुओ, म सुरुवात करू छू। देख भाइयो, हा। समय दुखेरो छे। वा रे वा। बापू सेन छोड देन चलो गो। चले गो रे। ये नगरी माईती पर नगरीम चलो गो। हा वे। सारी देश। हा, हा। कोणी तो ये जगेन निरोप देनाको। चले गो। आणि जग छोडतानी चलो गो। वा, हा। ओर लार। वा, वा। दी बेटा, एक पोतो। हा वे। एक बेटी। वा रे वा। असो मोठो परिवार। परिवार छोड देतानी। वा, वा, वा। आज वनुर शेवटेरो दन, साधू संत केदिन ह्याचसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिवस गोड व्हावा. ए शेवटेर दन मिठो करे सारू। वा रे वा। आपण सेहेन वर लार लार जायज वाळ छा। शाबाश। हाई विधिरो विधान छ। शाबाश। मरण केनी छोडेनी। चुकेनी। आबाल से दोहेन महाराज केदिन वात खर छ। काई? की मरण केनी चुकेनी भा। चुकेनी रे। ओन केमेले तो आया वैसा जाएगा, राजा रंक फकीर। वा रे वा। कितने सिंहासन चढ़ बड़े, कितने के पाँव में जंजीर। हवे। कोई रेवाळ छेनी रे भाइयो। वा रे वा। आपण सेहेन जायेर छ। हाव। पण जायेर छ। वा, वा, वा। तो कुण जाया? कुण जाया? मरेर छ। आकी मिचन जावा। मरेर छ, आपण सेनून मरेर छ। मरेर छ तो कुण मरेर छ? कुण मरेर छ? काई गचप गचप कोरोना मरगे जू मर जायेर छ? कोनी रे। आका काई नामकरण मरेर छ? का मुंडो फाडन मरेर छ? तो कुण मरेर छ? ते दोन मारन दकाळू मग। ए, हा। लगेच मरी जी। हा, कुण मरेर छ? बचे नी बाबू। करण। नामेती उरेर छ महाराज। नामेती लार उरगो हमारो मारुती बापू। अरे वा। आणि नामेती उरगो करतानी मूर्ती भरली मूर्ती बेठी छ। हा। नाही तर अन्यथा कोई मूर्ती बेसवाळ छे। छेनी। करण ये ठिकाणी रूप सेहेन आये जको सेरो हर्द करतो हुओ। वा रे वा। सेन वंदन करतो हुओ। हा। सेर पाव दर्शन करतो हुओ, सेरो आशीर्वाद लेतो हुओ। वा रे वा। म मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। शाबाश। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा घडो पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। मुखी आदिमाया शिवशक्ति भवानी की जय। वसुले वसंतराव नाईक की जय। वर्य भोदा सिंग महाराज की जय। बलाऊ बापेरी माऊली। चराचर वास के आदिमाया शक्ति। ओन वंदन करतो हो। हेलो। आसो एक कार्यक्रम छे। हेलो। हा। जेन संत सेवालाल महाराज वंदन कीधो। कीधो रे। बापू। वा, वा, वा। ए बापू, टोपीवाळा बापू, वरलो बापू। काय? हमारो भजन पडरो कोनती काई कोन? का? माई बोलरो, हमार ध्यान देईन, मुंडो एवढी भंगो कर दिनो, पर मुंडो करो। तोनच करो। कोनी वो है, 16-18। हा नो भाई। हा। हा। और छेळी बांधे। तो भाइयो, अरे वा। अरे काय हो आवाज असो? काय चुको? मारवणा धनु काय रोज? हा। हेलो। आज का व्हायले बापू? अरे वा। गोरमाटीची कोर छे। कोर छे। पाटील बरोबर कर की नाही? गोपीनाथ कोर ना। हाय? गोपीनाथ। Hello, hello. हा। वर फिरतो जरा। वन। हेलो। हा। अरे रे। हेलो। अरे रे, ये जन दे क्या? तो भाइयो, हमार समाजेर माई हेलो। जेन भजन काचा, जेन भजन कररेचा, थाळी नंगारा झांझ, हेलो। ये आपणी चीजे दिनो जको संत सेवालाल महाराज। सरसी खोळार माई भजन बोलो। भाटारो नंगारा वजाय कच पानेर थाळी कीधो, काकरी झांझे बणा नाको। सका पंथुन भोजन कराय सारू धुळेरो शिरा बणाय कच। काई मालम छेनी। पण से जेवण तो हेगे। पण सुभाष, आज तेरवीरो जेवण छे। काई काई खाधो तू? खाधो नी। काई काई खाधो? बुंदा, चपाती, भात, वरण, भाजी। कस काई लाग्यो? मीठो लागो। एकदम मीठो लागो। हा। जेवण कीदे। कीदे ना। जेवण कदन हाई बरकारो काई काम? माईक लगाडन। ई भजनावर घर चाले चालू। कोनी रे? हा, काय फुकट आहे काय? फुकट आहे कोणती? हा, हा। हल्ली देणो बाबू दी महाराज। भजन लेणो म्हणजे भजनावर घर चलाय सारू महाराज। कोनी रे? हा। हानू केमेले छ। काय रे? भजन करेरो काम। हा। भजन करेरो काम असो छ। कसो? आज काई जेवण कीदे। कीदे रे। जेवणेन पवित्रपणो लाय सारू। लाय सारू। ई जेवण पवित्र हे जाणो। अरे वा वा। आणि जेवण जेर जेर पेटेम चलो गो। वा वा। जना हमारो सीताराम महाराज केरो तो। काय? पंडू राजार होते यज्ञ कीदे। कीदे रे। पंडू राजार यज्ञ कीदे, स्वर्गेर माई घंटा वाजे एकच बार कच। हा। पण एकच माटी जेवण कीदो। अरे वा। स्वर्गेर माई घन घन घंटा वाजे लागो। हा। वसोद अतरा भले मनक्या माईती कोईतरी एक भगवान हेन आवच काई। वा रे वा। केरे लार पुरुष लक्ष्मी छको। हा। केरे लार काई छको, प्रत्येक मनक्यान चिट्ठी देन बोलावणो लागच। वा रे वा। कारण का ते अन्नेन पवित्र हेगो। हा वे। अन्नेन पवित्र कर रामनामे से पवित्र हेनी। हेनी। जेर सारू। वा रे वा। क्षणोक्षणी करावे विचार, तरावे अपार भवसिंधू। वा वा वा। ए संसार सागरे माईती पार लंघन जाय सारू। सारू। भगवानेर नाम लीधे। वा रे वा। आई हम नाम लेन लगाडो तो का हमारो गोरमाटी माई सेवालाल महाराज। सेवालाल महाराज। सेवालाल महाराज हमने को की भास ये सगुणा माऊली बतो सेवा ते कीधो। कीधो। सेवा ते ज्ञान दिनो हो। हा। पण अब भजन कुणसो बोलू भाके लागो, जेवण तो कर लीधे। वा रे वा। सका पंथू तो खालदे। खादे। अब भजन करे सकला, कुणसो भजन बोलूं? केरो बोलूं? केरो बोलूं? अरे वा। जना पेलो भजन वटायो क तू। वटायो। जना को। को, को। तोन हाक मारू सगुणा मावेली, ले जा रखाड़ मेरी माया। हाऊ पेलो वटायो। पेलो भजन किदो। ओर लार लार तू दुसरो छी हाई भजन ल्याळो। हा, सेवा भायार लार लार। अरे, यात्रा भले ले दे नी आभार, मत कोनी वो लाभेल बोली देस कोनी हो। कोण क्यो? मन तो वाटरो तेरवी छ काय गुंदळ मुंदळ छ मको। हा, हो। अरे, यात्रा भले लोक भजन किदे तो ऊच किदे नी। हा। जेर सारू। अरे वा। अनु पेलो भजन वटायो। वा, वा, वा। अन किया दिनो क्या जना ते हमारो गोरमाटी समाज। अरे वा। तोन हाक मारू सगुणा मावेली, ले जा रखाड़ मेरी माया। माया। ए या। ए या। ए मारुति बापूरे घरेन सुद्धा लाज रखाड़, बानी रखाड़। हा। एर संसारेन हरो भरो रखाड़। कत निर्गुणेम छी। कत निर्गुणेम छी, आज सगुणेर माई आजो। आजो। आणि या समाजेर देखभाल कर। वा, वा, वा। करन ओ संत सेवालाल महाराज। वा। ओन हाक मारो करन हम संत सेवालाल महाराज हाक मारू लागा, हाक मारू। लागो। आ वो हाक मारो याडीन। हा। आपण हाक मारा वोन। वोन। तो कुण हाक मारिया है? माऊली, माऊली हमारो सेवालाल माऊली हमारो सेवालाल माऊली हमारो सेवालाल माऊली। ए माऊली, माऊली। हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली। ओ, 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 ए, ए, हा। ए, तुती हमारो करता हरता, तारे ऊपर बापू हमारी सत्ता। तारे ऊपर बापू हमारी सत्ता, तारे ऊपर बापू हमारी सत्ता। ए, से प्रकार तू माऊली। हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली। ओ, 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 ए, ए, धुरी राजारी तू नाव लंगारो, बोला। नावेमा बापू धोका खारो। नावेमा बापू धोका खारो, नावेमा बापू धोका खारो। ए, नाव लंगारो जे सारी हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली। हो, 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 हो। माऊली के माऊली हो ना। माऊली के? हमार जन्म देवाळ याडीन बी माऊली का। माऊली का जन माटी मनक्यान माऊली केवो। माटी मनक्यान देखो हमार पंढरपुर वारकरी छ हमारो महाराज इधर। छनी छ। महाराज, हाव। पंढरपुरेन जायची वाटेन, हा। तो लोक काई कच? माऊली। माऊली कच, माऊली का कच? माऊली का कच? कसोई मनक्या रे द। माऊलीच कच। और माऊली कच सीताराम महाराज। हा। त्रिभुवने वसाळो माऊली छ। भजन्या कसो रे बोटी मोटी खाळवान महाराजच कच। जुमोन माऊली कच। ए। हा। बोटी खाळे महाराज के नी? काय कच पण? कच। हा। महाराज केन काय हरकत? हाव नी। पण काय केर छ? अरे वा। माऊली कच। हा। जो हमार संत सेवालाल महाराज है ना, हा। एक याडीर माया देवाळो। अरे वा। एक याडीर माया काई जसं ऊ हाऊ माया दुसरो कोई देनी। देनी। एक तो याडी रच, एक तो ओर लाटी दुसरो संत रच। संत रच। संत समागमी हा, हा। करावी कातरी। वा, वा, वा। संत समागम काई रेगे नी, हा, ओर लार लार रेणू लागत छ। अरे वा। आणि ओर शिवाय कोई मार्ग दकळाळो छे, मार्ग दकळाळो। छेनी। करण ओन माऊली के दिने, करण ओन माऊली। के दिने। अब ओन माऊली के दिने, हा। जेर बादेर में हमारे भजनन सुरुवात छ। वा। पण भजनन सुरुवात करणू केती? केती। ओन के मेले से ज्ञानेश्वर माऊली पेले अध्याय वर्णन किदो। किदे। ओम नमो जी अध्याय है। वा रे वा। वेद प्रतिपाद्य है। वा, वा, वा। संस्वेद्या आत्मरूपा। शाबाश। देवा तूचि गणेशु। वा रे वा। सकलात मती प्रकाशु। वा भाई वा। मने निवर्ती दासु। आव थारी जो जीक लागो। गणपतीन वंदन किदो। किदो। ऊच गणपतीन हमारो तुकाराम महाराज वंदन किदो। काय को? आधी गण नमिला। रंग रूप नाही त्याला। वा रे वा। महादेव पार्वतीचे लाविता होते गण। हा। आणि महादेव पार्वतीचे लग्न लाविले त्याही गणानं। आदि अनादि गण। वा, वा, वा। तुका म्हणे सोहम जाण। कुणसो गण छी को बाबा, हमनेन मालम छी। महाराज, हाव। आदर्श एक पेच दकारो छे। काई? महादेव पार्वतीच्या लाविता लग्न। हाव नी। आणि महादेवाच्या लग्न लाविले त्याही गणानं। हो नी। महादेव पार्वतीच येतडून नवरे रीते नी। येते पण आदि अनादि करून के मेले छ। मालम छेनी। हा। आदि बी छ, वा रे वा। अनादि बी छ। वा वा। अब कुणसो गण छी तुकाराम महाराजेनच मग तू तार तू मालम छ, पण आपणे सरकेन काई मालम हेवाळो छ। हाव नी। कतराक तरी अभंग लको लकाय माटी, ऊ केरोच बा हमनेन मालम छेनी। छेनी। 4092 अभंग लको लकाय माटी केरो छ। हा। हमनेन मालम छेनी, मन काई मालम छेनी। ऊ तारतोरच मालम। हा। हमनेन काई मालम छ, हमनेन काई मालम। करन वन वंदन करा। ए शिव तारी शक्ति नामेन मारू हाकारे। ब्रह्मांडेरो नायकारा। ए शिव तारी शक्ति नामेन मारू हाकारे। ब्रह्मांडेरो नायकारा। ए शिव तारी शक्ति नामेन मारू हाकारे। ब्रह्मांडेरो नायकारा। ए शिव तारी शक्ति नामेन मारू हाकारे। ब्रह्मांडेरो नायकारा। ए आदि अनादि तू गणपती। वा वा। तारे बिना छेनी मारी गती। ए बोल, बोल, बोल। ए नाम तारो लेरो गारो तू बदला रे। ब्रह्मांडेरो नायकारा। ए शिव तारी शक्ति नामेन मारू हाकारे। ब्रह्मांडेरो नायकारा। ए शिव तारी शक्ति नामेन मारू हाकरे। ब्रह्मांडेरो नायक। ब्रह्मांडेरो नायक। महाराज। हाव। माईकेवाळेर नंबर लेल। आपणे सामू कार्यक्रम। का चालू रे कोणती? कोणी आते चालू। हानु का? हा। ठीक छ, लेला। हा, देखो। तो अरे वा। वन केर छ। वा, वा, वा। आदि अनादि। हा, गण। गण। तुका म्हणे सोहम सोहम जाण। वा, वा। निर्गुण निराकार छी। वा रे वा। तोन छेनी रे याडी ना बाप। वा। तारी मार्गा कायो दतवत। ए बोल भाई बोल। ए नाम ले तारी तारो बोलू भजन रे ब्रह्मांडेरो नायकारा। ए शिव तारी शक्ति नामेन मारू हाकारे ब्रह्मांडेरो नायकारा। कारण आदि अनादि गण ऊ छ। वा, वा। करण। वा रे वा। वन याडी छेनी, वन बाप बी छेनी। छेनी। वन रंग बी छेनी, वन रूप बी छेनी। वा रे वा। ऊ कुणसे मलकेम छ। वा। वोरो का अंत लागेनी। लागेनी। पण वोरे शिवाय हमारो गाडी धकेवाळ छेनी। गाडी धकेवाळ छेनी। पचा हमार बापूर गाडी वा। धकी छ। हा रे। धकी छ तो कुंकू धकी छ। ऊ लार उरगोच महाराज। लारो उरगोच। हा। मरावे पण कीर्तिरूपी कीर्तिरूपी उरावे। तम बी उरेवाळ छो। कु उरच? तम बी महाराज लोक उरेवाळ छो। हम उराच? हा। कु काई? चार राजेम भजन कररे छो तम। हाव नी। पिसा लेले। एखादी बातमीचं डगर घेऊन तम कते काय तमार कार्यक्रम ठरो कोनी। हाव नी। तम सातच मांगन बेटे न वो पाचच के। हा। वो कस सत्यानाश बाघा बेटा मरगो केदच। कोनी रे? सात मांगरो तो कतू। सात मांगरो तो मरेनी हानू। हा। जेर सारू वन काई के मेले छ? वा रे वा। मरावे पण कीर्तिरूपी उरावे। लार उरजो। उरजो। मरजो रे। मरजो रे। लार उरजो। उरजो। पच कु उरेची? वा रे वा। उरेची तो कु उरेची? उरेची। धीरो धीरो हाकाल तारी गाडी चली जाय कुडी। वा, वा, वा। धीरो धीरो हाकाल तारी गाडी चली जाय कुडी रे। धीरो धीरो हाकाल तारी गाडी चली जाय कुडी। धीरे धीरे हाकाल तारी गाडी चली जाय कुडी रे। ए धीरो धीरो हाकाल तारी गाडी चली जाय कुडी। धीरे धीरे हाकाल तारी गाडी चली जाय कुडी। ए पाच झाडारो लाय मांगन। वा, वा। जागो देणू रे फरन। ए बोल, बोल, बोल। ओरे माई मारा तारी उडी चली जाय कुडी। धीरे धीरे हाकाल तारी गाडी चली जाय। धीरे हाकाल रे तार गाडी, एक दन तार कुडी चली जावाळ छ। एक दन तार कुडी जायवाळ छ। जायवाळ छ। हा बा। चली गी छ। वा वा। काई काई कुण जारे छा हम। हा। जना हमारे आठवण किदे हमारे प्रेमी उत्तम महाराज। हा। आठवण किदे। हाव नी। पाटीदार। हमारो तार साळो रो। मार साळो र। हा। म कसेन केन बताऊं पण काई को के मैं कचनी हूँ। हमार डोकरा केतो तो पेना। हा। माई र मंदळ्या माई फरक लागो न ऊपर दुनिया काई करे। डकाळे पेक्षा माई कचरा कापलन इच्छा। वा, वा। हेतो बिचारो। वा, बिचारो हेतो। बिचारो रे। पण तो भारी भांडतो तो महाराज। भांडतो तो जको जातो हेतो। बोको, बोको केतो तो तनु। हनु। हा। अब तू जको किए तो दूसरो काई किए, काई खोटो केतो तो। तो भारी भांडो। हा रे। हा। चलो गो जोडीदार। चले गो। करन। वा रे वा। हनु एकानी नाम रेकाणू लागे छे। वा, वा। अन चलो जार बा, अन मनक्यार नाम कना निकळे मा? मर जाय पच। भेनोई। मर जाय पच। मनक्या मरगो। हा, वा, वा। अरे, रे, रे, रे। घणो आछो तो। हा। हमारो महाराज। हाव नी। काई खंजेरी घुमावती डोकरा देख। हा। वय देखो ओर। भजच कुठच है। वय देखो ओर चाले, आज एक उठोच कोनती उदे। हा। पडतो। मारो दोस्त तू। वो लकड़ी वाळो। म वर सारू खास वो आवगोच करीन केज न मन खुशी आवगी। हाव, तारो दोस्त छ। हा। वर कती तर दिटो। हा। हा। आबू पेली फेरीन काई उठो कोनती? दुसरी फेरीन उठो छू। दुसरी फेरीन उठो छू। एक तो गुलो तुटगो छ। हा? दुसरो तोडलच। उडेन रे। हा। वर नवस करलोच काई? हा? हनुमत का? हा। मार काकाच बनाऊ? भलाई रे। हा। तर काका रो भाई कोई रमन काई लेणो देणो। वर समज बोल रोज किन केरोच काई? हा। अन तारो गुलो तुटगो तो भजने तयार ते तो वर वाट कुई है? कना तुटो? ओ, जत्रा टाइम है? तुटोच कोनी। जेर सारू। अरे वा। कोण कमेले ते ठेविले अनंते, तैसेची राहावे चित्ती, असू द्यावे समाधान। भगवान एकन जे काही रकाड मेले छ। अरे वा वा। वरण्या रेणू लागत, वरण्या रेणू। लागत। पण आज एक कार्यान आयचा। वा। एक कार्यान आयचा। आयचा। अरे वा। करा। वा वा। एर एक भेन छ। हा। दी भाई छ। दी भाई छ। एक भेन छ, काही नाम छ भेनेरो? हा? मानंदा छ काही? मानंदाबाई। हा। ई मानंदाबाई। अरे वा। दी भाई न। हा। बाप चलो गो जेर बादेर माई। केरीच रे। केरीच। ढावलेम रोन केरीच। ढावलेम रोन केरी सुभाष। हावे। काई कच का? का? ओर सारू आयचा। हावे। ओर कार्यान आयचा। जेर कार्यान आयचा। शहर आबे तळे आबे लगा जे बोले प्रत्येक भजन दुसरो कोणती किदे। हाव। वो बापूर नामे पच किदे। गुणगानच गाय। एक तो करेल। वा। एक तो भजन करेल मन। हावे। ओर नामेरो। हावे। करू क मत? कर रे। हैं? हाव। छ काई विचार? छ। हाव। हे बघ। 25 मिनिट टाइम छ। करण। वा रे वा। टाइमेरो बंधन छ भाईयो। शाबास। कोनी खरो टाइम हे। तू खोटो कोनी केरो। बरोबर, तार वात खरच। हा। म काई मनेती कोनी केरो, तू मनेती कोनी केरो। हा। कारण दी कडवा लेलू छु, हा। आणि कार्यक्रम थांबदू छु। वा रे वा। हा युट्यूब वाळो, काई युट्यूब ई? गोर झणकार। गोर झणकार युट्यूब चॅनल। गोर झणकार छु। खास झणकार माररो छु। हा। आणि वो झणकार का मारच? ए बेटा जेन से काना कोपरान पुचावच। हा। जे लारती, जे युट्यूब से आपण आमेले छा, हमारो उत्तम महाराज युट्यूब एप छ, हा नी। नामदेव महाराज युट्यूब एप छ, सीताराम महाराज युट्यूब एप छ, पण आता एक दी महाराज रेगे तो युट्यूब एप लायर छ आपण आज। हा। कारण का? दोई नाम एकच, गुलाब गुलाब महाराज। हा। दोई गुलाब महाराज। हा नी। एक उजळारो गुलाब महाराज आणि एक ज्योतिबारो गुलाब महाराज। हा। एक मारो भेनोई छ आणि एक ससरो छ। उद्या। आता केदूच तमने। जेती तू, जेती ओनूर मया करोर तू। अरे करणू लागत नी। हा। हनु कु काई बोल रो छु। वा रे वा। जेर सारू। हा। दीस कडवारो भजन बोलन। वा रे वा। कार्यक्रम थांबू छु। वा वा। वीरणिया, वीरणिया, वीरणिया। मारो मोगी वीरणिया। अरे बापेरी आशा रेगी रे ढालो रेगो आंगणिया। वीरा दवाई वाटा दो तेरा। ए वीरणिया, वीरणिया, वीरणिया। मारो मोगी वीरणिया। वा। मारे बापेरी आशा रेगी रे ढालो रेगो आंगणिया। ए वीरा येरी दवाई वाटा दो तेरा। ए भेना तो तेरी विठाला बाईना। वा वा। छेनी तारे घर मरे। वीरेणिया, वीरेणिया, वीरेणिया। बोल, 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 मारो मोबी वीरेणिया। मारे बापेरी आशा रे गिरे, चलो रे गो आंगणिया। हरी वाटा दो तेरा। हो। करन थाळी आणि नंगारा। असो तीन वाजा छ। वा रे वा। अन तीन वाजा पासो भजन चालो। ऊ सेवालाल महाराज भजन कीधो। हा। करन ये घरेर माई बापू चलो गो। वा रे वा। करन वो माता माऊलीन दुःख वेगो। हा। सेती ज्यादा दुःख जे होत सुभाष। वा रे वा। तो भेनेन दुःख होत। होत रे। जना हमारो उत्तम महाराज क्यो। को, को। आपुलिया हिता जो आसे जागता, धन्य माता पिता तयाचिया। हा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। वा रे वा। अंगाडी कन्यान मान छ। अंगाडी बेटीन मान छ। अंगाडी बेटीन मान छ। वा रे वा। अन बाप चलो गो। वा वा। सेर अंगाडी मायलो जर फाकतो हिये, हाव नी, तो बेटीरो फाटच। वा वा। जो वा रे वा। ये ठिकाणी रूप से श्रोतागण आयच। आय। से गायक मंडळ आयच। वा वा। सेनो अशा प्रकारे सुंदर असो कार्यक्रम हेणू हाय ईश्वर चरणी प्रार्थना करतो हो। आता अजय महाराज आज कार्यक्रम धुंडतो धुंडतो। कोणतो साहेब? हा, हमारो प्रकाश महाराज सुद्धा आहे। हा, हा। कोणी नाद, हा। जेन भजनेरो नाद छ, हा रे। वो कते भी आऊ सकत छ। वा, वा। जेर सारू, हा। अबे लगा बोले जको बोले, वा, वा। चूक बोली वेगी है। वा रे वा। ए 15-20 मिनिटेर माई काई कार्यक्रम, हा, हेवाळो छ। वा रे वा। म कार्यक्रम थांबू छु। वा, वा। आजो, आजो रे दयाळू भजन माय। आजो सेवालाल बोला। आजो रे दयाळू दुरुडी। आजो सेवालाल बोला। आव तू, आव तू वेळा घडी वेगी हराय हो। ए आऊ, आऊ, के गो सेवा। ए गोरा तारी वाटे। अन बोली बोलारा मीठी एक ना बोली बोला ए सेवालाल बोला। अन बोल तू, बोल तू जीवेन तळ पडी बाहो। ए राम राजिया हो राजिनी रो बाजिया। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। काई कोनी हो।